ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਵਾਹਿਗੁਰੂ। ਸਾਰੇ ਨ ਜਾਣਾ ਤੇਰੀ, ਸਭ ਤੇ ਵੱਡਾ ਮੇਰਾ ਸਤਿਗੁਰ ਨਾਨਕ, ਜਿਨ ਕਲ ਰਾਖੀ ਮੇਰੀ। ਬਿਲਾਵਲ ਮਹਿਲਾ ਤੀਜਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸ਼ਿਵ ਕਯੋ ਮਿਹਰ ਸਦਾਈ। ਘਰ ਪਹਿਲਾ ਏਕ ਓੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰੂ ਪ੍ਰਸਾਦ। ਧਿਰਗ ਦਿਰਗ ਖਾਇਆ, ਧਿਰਗ ਧਿਰਗ ਸੋਇਆ, ਧਿਰਗ ਧਿਰਗ ਖਾਇਆ, ਧਿਰਗ ਧਿਰਗ ਸੋਇਆ, ਧਿਰਗ ਧਿਰਗ ਕਾਪੜ ਅੰਗ ਚੜਾਇਆ। ਧਿਰਗ ਸਰੀਰ ਕੁਟੁੰਬ ਸਹਿਤ, ਸਿਉ ਜਿਤ ਹੁਣ ਖਸਮ ਨ ਪਾਇਆ। ਔੜੀ ਛੁੜਕੀ ਫਿਰ ਹਾਥ ਨ ਆਵੇ, ਅਹਿਲਾ ਜਨਮ ਗਵਾਇਆ। ਦੂਜਾ ਭਾਉ ਨ ਦੇਈ ਲਿਵ ਲਾਗਣ, ਜਿਨ ਹਰ ਕੇ ਚਰਨ ਵਿਸਾਰੇ। ਜਗ ਜੀਵਨ ਦਾਤਾ ਜਨ ਸੇਵਕ, ਤੇਰੇ ਤਿਨ ਕੇ ਤੇ ਦੁਖ ਨਿਵਾਰੇ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਜਗ ਜੀਵਨ ਦਾਤਾ ਜਨ ਸੇਵਕ, ਤੇਰੇ ਤਿਨ ਕੇ ਤੇ ਦੋਖ ਨਿਵਾਰੇ। ਗੁਰੂ ਜੀ, ਪਰਮ ਪੁਨੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸਾਂ ਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਅੱਜ ਜੀ ਬਾਣੀ ਵਚਨ ਸਾਹਿਬ ਆਏ ਟੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ। ਦਿਰਗ ਦਿਰਗ ਖਾਇਆ, ਦਿਰਗ ਦਿਰਗ ਸੋਇਆ, ਦਿਰਗ ਦਿਰਗ ਗਾਪਣ ਅੰਗ ਚੜਾ, ਦਿਰਗ ਦਿਰਗ ਮਨ ਦਿਖਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ ਹਰ ਨ ਸੰਗਤ ਕੇ ਜੇ ਵਿਚਨ ਵੇਠਲ ਮਨਮੁਖਨ ਕੇ ਉਪਦੇਸ਼ ॾिनो, जेके सिर्फ़ ॿुधंदा आहिनि, लेकिन हुन ॻाल्हि ते अमल न कंदा आहिनि। उहो सभु कंदा आहिनि जेको हुनखे ऊपरी तौर ते करिणो आहे, लेकिन न उपदेश ते हलणो आहे, न गुरू जे वचन ते हलणो आहे, ऐं हमेशा गुरू संतनि जे ख़िलाफ़ में रहणो आहे। मनमुख संगत खे विच में वेही करे शब्द बख़्शिश कयो। दिर्घ दिर्घ खाया, दिर्घ दिर्घ सोया, हुनजो खाइण बि धिकार आहे। दिर्घ दिर्घ सोया, हुनजो सुम्हणु बि धिकार आहे। दिर्घ दिर्घ कापड़ अंग चढ़ाया, जेको अंग ते वस्त्र पाए थो, उन अंगनि ते कपिड़नि खे बि धिकार आहे। दिर्घ शरीर, उन शरीर खे बि धिकार आहे। कुटुंब सहित, पूरो परिवार सहित, उन परिवार खे धिकार आहे, जिते हुन ख़सम न पाया। ख़सम माना पंहिंजो सतगुरू, जंहिं पंहिंजे सतगुरनि जे दर जो शुक्रानो न कयो। सभु कुझु दाता जे द्वारा अचण खां पोइ बि हमेशा पंहिंजे ई मस्तीअ में मदमस्त रहणो आहे, माया जे में। पौड़ी छुड़की फिर हाथ न आवई। पौड़ी माना हथ मां उहा ॻाल्हि निकिरी वई त ॿीहर वापसि न ईंदी। अहिला जनम गवाए, धीरे धीरे पंहिंजो जनम गवाए थो पियो। दूजा भाव न ॾेई, दूजा भाव माना ॿीहर तोखे चांस न मिलंदो, ॿीहर तोखे मौक़ो न मिलंदो। लिव लागण, त दाता जे दर ते लिव लॻण जो कोई मौक़ो ई न मिलंदो। जिन हर खे चन विसारे, जंहिंजे कारण तूं गुरू विसारियो। जग जीवन दाता जन सेवक, अञा बि जग जीवन दाता तोखे मौक़ो ॾिनो आहे, ऐं एतिरो समय तोखे आहे, जंहिं वक़्त में दाता खे तूं प्राप्त करे सघंदो आहीं। सेवक तेरे तेन खे दुख निवारे, जेको तुंहिंजे दुखनि खे, कष्टनि खे कढे सघंदो आहे, लेकिन तूं अभिमान में, अहंकार में आहीं। जेको बि कुझु कयो आहे सो मां ई कयो आहे, जेको बि कंदुमि सो मां ई कंदुमि। अगरि इन अभिमान में रहंदे, अहंकार में रहंदे। اڳتي هلي ڪري توکي پڇاڙي ۾ جام تڪليف ٿيندي، انيڪ پريشاني جو سامنو ڪرڻو پوندو. ڌن گرو امرداس صاحب ساري سنگت کي نويدن ڪيو ڪي قدم قدم تي صاحب جو نالو هجڻ کپي، قدم قدم تي داتا در تي ڏنڊوت پرڻام ڪرڻ کپي. بول گرو نانڪ ديو ڪي.